जय डुग्गर, जय डोगरी, जय माता दी। केह् हाल चाल ऐ जम्मू आह्लेओ? सब ठीक ठाक ओ? ओ डुग्गर प्रदेश दे डोगरेओ, सब चंगा? प्रोग्राम दिखदे ओ नी? कंजूसी करदे होंदे ओ, शेयर घट्ट होआ दा, कमैंट्स बी घटा दे न। चक्कर केह् ऐ? अ'ऊं आं तुं'दा पवन शर्मा। खबरें दी खबर, इक नमां एपिसोड ते नमस्ते। प्रोग्राम गी पूरा दिखदे होंदे ओ, लाइक करदे ओ, कमैंट करदे ओ ते शेयर बी करा करो। जिन्ना ज्यादा शेयर करगे ओ, इन्ना ज्यादा लोकें तगर पुज्जना। कल डांस दिक्खेआ तुसें फौजियें दा, मते सारे लोक बधाइयां देआ दे न। और कन्नै गै जेह्ड़ी कुलदीप किप्पी हुंदी सिंबला बूह्टे पर जेह्ड़ी लिखे दा गीत उ'नें गाया, ओह्दी बड़ी तारीफ होई। बहुत अच्छा लिखे दा उ'नें। और उ'नें बी बड़े जगह कमैंट कीते दा बिच कि मता मता धन्नवाद कि मेरे गीत गी तुसें अपने प्रोग्राम च जगह दित्ती ऐ। अस ते इस्सै कम्म आस्तै करा दे आं कि डोगरी भाशा दे जिन्ने बी लेखक हैन, गायक हैन, सारें गी अस मौका देगे। अज्ज बी हैन साढ़े कोल मतियां सारियां चीजां न अज्ज दस्सने आह्लियां, पर सारें कोला पैह्लें तुसेंगी इक डोगरी गीतड़ू, एह् म्हानपुर जेह्ड़ा इलाका पेआ ना, उत्थूं दा, स्कूला दे स्टेडियम जेहा बने दा, ओह्दे बाह्र न दो लोकल आर्टिस्ट न, ते गीतड़ू फिर उ'नें गाए दा, मजा आई जंदा। तुस दिक्खो स्हेई इक बारी, डांस बी ते गीतड़ू बी। पैह्लें एह् दिक्खो, फिर ओह्दे बाद गल्ल करने आं थुआढ़े कन्नै। छापा मारेआ वे धनी रामै, आंदी जनानी ते जागत कन्नै वे। छापा मारेआ वे धनी रामै, आंदी जनानी ते जागत कन्नै। अच्छा, छापा मारेआ वे धनी रामै, आंदी जनानी ते जागत कन्नै। एह् केह् शामाला मैं करने, गेड्डी जम्मै जां नेईं जम्मै। एह् केह् शामाला करना, गेड्डी जम्मै जां नेईं जम्मै। अच्छा, एह् केह् शामल करने ते गेड्डे जम्मै नेईं जम्मै। देनी फारक दी ओह् बिना लिखने, करनी अन्नै जां बन्नै। देनी फारक दी ओह् बिना लिखने, करनी अन्नै जां बन्नै। दिक्खी लेआ तुसें, एह् हा गीतड़ू उत्थूं दा, धनी रामा छापा मारेआ, हैं, छापा मारेआ वे धनी रामा, एह् हा गीतड़ू। ओह्दे बाद च इक गीत तुसेंगी सनाना अज्ज। रशपाल जम्मू आह्ला, इक उभरता सिंगर जम्मू दा, अच्छा गांदा मुड़ा डोगरी च, और अपनी एल्बम बगैरा बी कड्ढियां उ'नें, यूट्यूब पर नुहाड़े वीडियो बी हैन, पर साढ़े आस्तै उ'नें रिकार्ड करियै भेजे दा ऐ। सुन जम्मू दी एह् गोरिये, दिल लगदा निं मेरा ओ। एह् गीत उ'नें आपूं गाइयै भेजे दा ऐ। एह् गीत जेह्ड़ा यूट्यूब पर बी पाए दा उ'नें, पर अच्छा गीत, अच्छा गांदा मुड़ा, एह् लोकल जम्मू दा मुड़ा, रशपाल जम्मू आह्ला। एह् बी सुनो, और नमें नमें आर्टिस्टें गी ना ज्यादा बढ़ावा देआ करो, उ'नें, उं'दे प्रोग्राम जेह्ड़े न, उ'नेंगी लाइक करा करो, शेयर करा करो। जि'यां ओह् साढ़े प्रोग्राम च ओह् गीत गा दे न, तुस एह् गीत सुनो, उं'दा बड़ा अच्छा गाए दा उ'नें, और इसी प्रमोट बी करना, और ज्यादा कोला ज्यादा शेयर बी करना ते लाइक बी करना। सुनो रशपाल हुंदा गीत। ओ सुन जम्मू दिये गोरिये हो, ओ सुन जम्मू दिये गोरिये हो, ओ दिल लगदा नी मेरा हो, ओ मिगी आसरा तेरा हो, ओ दिल लगदा नी मेरा हो, ओ दिल लगदा नी मेरा हो। जदों दा तेरे कन्नै दिल में लाया, जदों दा तेरे कन्नै दिल में लाया, तेरी सौ तेरा कदें चेता नहीं भुलाया, तेरी सौ तेरा कदें चेता नहीं भुलाया। ओ मिगी मिली जाया, ओ मिगी मिली जाया चोरी हो, ओ दिल लगदा नी मेरा हो। ओ सुन जम्मू दिये गोरिये हो, ओ दिल लगदा नी मेरा हो, ओ दिल लगदा नी मेरा हो। एह् ते होई गे गीतड़ू दे गीत। हून अग्गें चलने आं, गजल इक। रणवीर सिंह चिब अखनूर दे बहुत अच्छे लेखक ने, उं'दी इक गजल ही, बड़ी अच्छी गजल। ना छेड़ मेरे जख्में गी, किश ते तरस खा साथी। ना छेड़ मेरे जख्में गी, किश ते तरस खा साथी। लहू लुहान होआ जिस्म मेरा, हून ते किरस खा साथी। लहू लुहान होआ जिस्म मेरा, हून ते किरस खा साथी। तेरी नाउम्मीदें दा फर्क नेईं कोई, तेरी नाउम्मीदी दा फर्क नेईं कोई, जुल्में दी कोई हद्द ते सना साथी। ना छेड़ मेरे जख्में गी, किश ते तरस खा साथी। अग्गें केह् लिखदे न, मेरे मनै च पेई दी खोदल कदूं दी, मेरे मनै च पेई दी खोदल कदूं दी, इ'नें कंडें दे बूह्टे नेईं ला साथी। ना छेड़ मेरे जख्में गी, किश ते तरस खा साथी। जख्मी होआ में हर पोटा पोटा, जख्मी होआ में हर पोटा पोटा, जुल्में दे तीर हून नेईं चला साथी। बस कर, बस कर, बस कर, किश ते तरस खा साथी। एह् रणवीर सिंह चिब अखनूर दे, बहुत जबरदस्त गजल लिखी दी ऐ और एह् दर्द भरोची गजल ऐ। लाइक करेओ ते कमेंट करेओ ते शेयर बी करेओ एह् गजल दे बारे च बी, गीतड़ू दे बारे च बी, ते जेह्ड़ा कन्नै अर्शपाल हुंदा गीत ऐ ओह्दे बारे च बी। हून अग्गें चलचै खबरें दी खबर। कोई चार खबरां न जेह्ड़ियां तुसें गल्ल करचै तुं'दे कन्नै, फिर बाकी अपनी फैमिली कन्नै गल्ल परतियै करने। 12 फरवरी गी जिन्ने बी डेली वेजर हैन, इ'नें परतियै सड़कें पर उतरना। केह् करन बेचारे? सरकारां आइयां, चली गेइयां, इं'दी कुसै ने निं सुनी। ओवरएज होई गे केईं, केईं बेचारे इ'यां गै चली गे घरें गी, रिटायर होई गे, कोई कुसै ने सुध निं लेई। हर बारी सोहा होऐ, स्याल होऐ, रोड दे उप्पर प्रोटेस्ट करदे न, लाठियां बी खंदे न, ठंडा च बी बाह्र बौंह्दे न, गर्मी च बी प्रोटेस्ट करदे न, सुनवाई कुसै दी निं होंदी। हून उ'नें परतियै आखेआ, "भाई, हून जे अगर तुसें किन्ना गै चिर बर्दाश्त करगे?" हून उ'नें परतियै अपील कीती दी ऐ कि 12 तरीक असें सड़कें पर उतरी जाना जे, उसलै असैंबली सैशन चला दा होना, ओह्दे कोला पैह्लें पैह्लें उमर सरकार किश ना किश करी ओड़ै। कमेटी बनाई दी, कमेटी कुत्थै ऐ, केह् होएआ, कोई पता निं चलेआ अजें। अग्गें इक होर खबर कि कश्मीर च बर्फबारी बड़ी ज्यादा होई, हैलीकाप्टर च मरीज पुज्जे अस्पताल ते डाक्टर जेसीबी च। साढ़ा जम्मू कश्मीर डेवलप होए दा ऐ, अजें तक्कर बर्फ जेह्ड़ी पेदी ऐ उ'नेंगी अस साफ निं करी सके, रोड क्लीयर निं कराई सके। करोड़ां रपेऽ जेह्ड़े आंदे न, फंड्स जेह्ड़े, ओह् कुत्थै जंदा, मिगी एह् समझ निं आ दा। मते सारे रोड न किश्तवाड़, भद्रवाह, बर्फ कन्नै खटोए दे न पूरे। मरीजें गी खट्टे पर चुक्की चुक्की लेने पवा दा। ओह् जेह्ड़ियां मशीनां स्नो क्लीयरेंस आंदियां न, ओह् कुत्थै न भाई? कदूं चलानियां न? केह्ड़े सिस्टम कन्नै कम्म चलना? ओह् सुनने आह्ला कोई निं। जेसीबी जिसलै डाक्टर अस्पताल पुज्जग, हैलीकाप्टर च ते चलो बेचारे मरीज एलओसी परा सेना ने चुक्कियै लेई जंदे, लेकिन डाक्टर बेचारा रस्ता गै नेईं, जेसीबी च गेआ अस्पताल तक्कर। एह् रोड जिसलै अस्पतालें दे रस्तें च, स्कूलें दे रस्तें च तुस क्लीयर निं करागे ओ, ते उत्थै बच्चें कि'यां पढ़न जाना ते डाक्टरें अपनियां ड्यूटियां कि'यां करनियां? ओह्दे बाद च इक होर खबर जम्मू दी, ओह् नगर निगम दे फेक कर्मचारी बने दे ते उगराइयां कराए दे, ओह् पकड़ोई गे दो, अरेस्ट करी ले दे दोमाना पुलिस ने। पर सिस्टम दिक्खो तुस, बिजली आह्ले बी केईं औंदे फेक मीटर रीडर बने दे, ओह् बी अपना कम्म करी जंदे। ओह्दे बाद छड्डो, म्युनिसिपैलिटी आह्ले बी शुरू होई गे। ओह् कोई उप्पर कोई संस्था निगरानी बी केह् सिस्टम चला दा ऐ? जो मन करा दा गलियें च फिरी जा ते अस फलाने डिपार्टमेंट दा आए आं, सर्वे करन आए आं जां एह् करन आए आं, जो लभदा लेइयै टुरदे होंदे। एह्दे पर पुलिस गी ते एडमिनिस्ट्रेशन गी थोह्ड़ा संज्ञान लैना चाहिदा और इं'दे खिलाफ ऐसी कार्रवाई होनी चाहिदी कि दूए फेक बनियै दोबारा नेईं औन। इ'यां ते फेक मते सारे, फौजी बी केईं फेक फिरा दे, आरटीओ दफ्तर, ओह् बी आरटीओ गै फेक बने दे, केईं ते फौजी दी वर्दियां पाइयै बी फेक, पुलिस अफसर फेक बने दे। इं'दे पर थोह्ड़ा चैक होना चाहिदा ताकि आम लोक इं'दे कोला बचे रौह्न। साथियो, एह् खबरां हियां। हून चलचै अपनी फैमिली कोल, गल्ल करने आं यूट्यूब ते फेसबुक पर जेह्ड़े साढ़े चैनल कन्नै जुड़े दे न। अंकित शर्मा होर ने एह् लिखा दे न कि गीत बड़ा अच्छा लग्गेआ कल सिंबलें दा बूह्टे आह्ला किप्पी हुंदा, और मजा आई गेआ सुनने दा। सुशील भगत होर लिखा दे न, नमस्ते, जै माता दी, जै डुग्गर। रामपाल शर्मा होर लिखा दे न कि फौजी डांस बड़ा बधिया लग्गेआ, जेह्ड़ा जैक लाई आह्ले बर्फा दे बिच डोगरी गीता पर डांस करा दे हे। बलदेव राज होर लिखा दे न, जै डुग्गर, जै डोगरी। वेदपाल शर्मा होर लिखा दे न, सिंबला देआ बूह्टेआ ते कन्नै फौजी डांस, दोए बड़े अच्छे हे और मजा आई गेआ दिक्खने दा। कैप्टन मनमोहन सिंह, कैप्टन मोहन सिंह चौहान होर ने, मान सिंह चौहान होर लिखा दे न कि फौजियें दा डांस दिक्खियै मिगी अपना चेता आई गेआ, जिसलै बर्फबारी च अस बी दोस्त किट्ठे होंदे हे ते यूनिट दे बिच इ'यै लेह् डांस साढ़े बी करदे रेह् आं। एह् चीजां होंदियां महाराज। कन्नै ओह् लिखा दे न कि गीत सिंबलै दे बूह्टेआ किप्पी हुंदा बड़ा अच्छा लग्गा। कुलभूषण शर्मा होर लिखा दे न कि बड़ा पसंद ऐ तुं'दा प्रोग्राम, सने टब्बरी अस प्रोग्राम दिक्खने आं और किप्पी हुंदा जेह्ड़ा गीत हा ओह् बड़ा शैल लग्गेआ, सिंबलै दे बूह्टेआ। ओह् वाकई है बी बड़ा अच्छा हा कि सिंबल इक ऐसा बूह्टा ऐ, ओह्दे नांऽ पर अगर गीत कुसै ने लिखेआ ते बड़ा मजेदार गीत हा। तुस पूरा कल आह्ले प्रोग्राम च दिक्खो ना, मजा आई जंदा। जनक शर्मा होर लिखा दे न कि बड़ा बधिया शो ऐ, जै डुग्गर, जै डोगरी। दर्शन लाल सलोत्रा, सुनील सलोत्रा, अश्विनी सलोत्रा, जनकराज गुप्ता ते अशोका नलके आह्ला मास्टर, विशाल सलोत्रा, पूरन चंद एमएलए, अशोक सलोत्रा। एह् ब्यासपुर परलाह दी साढ़ी टीम ऐ। एह् साढ़ा प्रोग्राम लगातार दिखदे न और सानूं कमेंट बी करदे न और मुबारखां बी भेजदे न और लिखदे न, "जै डुग्गर, जै डोगरी।" रमेश चंद्र होर न, ओह् लिखा दे कि फौजी साढ़ी आन शान ने, बर्फ दे बिच डांस दिक्खियै मजा आई गेआ और किप्पी हुंदा गीत बी बड़ा अच्छा लग्गेआ। बलवंत जसरोटिया बसोली दा लिखा दे न कि फौजी डांस बी बड़ा अच्छा लग्गेआ और गीतड़ू जेह्ड़ा परसों खजूर सिंह हुंदे आह्ला दिक्खेआ, ओह् बी बड़ा अच्छा लग्गेआ। आखा दे खजूर सिंह होर मेरे गै साथी न, ओह् बी टीचिंग लाइन च गै न, अजकल कठुए रौंह्दे न। गौरमेंट हाई सकैंडरी स्कूल चौकी चौरा एह् आईडी ऐ। इस स्कूल दी बक्खी दा मैसेज आए दा कि कुलदीप किप्पी हुंदा गीत बड़ा अच्छा लग्गेआ, सिंबला दे बूह्टेआ, ते फौजी डांस बी पूरा बड़ा अच्छा लग्गेआ। और दूआ ने इक सवाल कीते दा कि जेह्ड़ी पिच्छे तस्वीर तुसें रक्खी दी ही तवी लेक दी, क्या एह् पूरी होई ऐ? बिल्कुल, एह् कम्म चला दा ऐ, बोटिंग शुरू कराई ओड़ी ऐ। हून मार्च च परतियै बोट होने न उत्थै, बोटिंग होनी ऐ परतियै, ते लोक ऐवें किश्तियें च उत्थै मजे कन्नै लैन। जम्मू झील दे बिच आर्टिफिशियल झील जेह्ड़ी बना दी ऐ, होई जानी त्यार, थोह्ड़े गै दिन रेह् दे, पूरी तरह कंप्लीट होई जानी। डाक्टर रितु गुप्ता होर लिखा दियां न कि तुस अच्छी डोगरी च खबरां बोलदे ओ। मैडम जी, साढ़ा ते इक प्रयास ऐ कि लोकें गी जोड़चै, डोगरें गी जोड़चै अपने कन्नै, इ'यै इक कोशिश चला दी। ओह्दे बाद च रणवीर चिब होर लिखा दे न कि कुलदीप किप्पी हुंदा गीत बहुत बधिया हा। रणवीर जी, अज्ज थुआढ़ी कविता असें लेई दी, थुआढ़ी गजल अज्ज असें सनाई दी ऐ। पदम मल्हार होर लिखा दे न कि कुलदीप मेरा जमाती ऐ और बड़ा अच्छा लग्गेआ नुहाड़ा गीत। राजेंद्र कुमार होर लिखा दे न कि गीत अच्छा लग्गेआ, साढ़ा बी ग्रां सिंबल आह्ला ऐ। राजकुमार पावा होर लिखा दे न कि बहुत बधिया शो हा। संजीव कुमार होर लिखा दे न कि जय श्री राम। मोहित सिंह होर लिखा दे न कि मतियां मतियां मुबारखां, शो बड़ा अच्छा ऐ। ओह्दे बाद च वेदपाल शर्मा होर ने, विवेक शर्मा होर ने लिखा दे, जय डुग्गर, जय डोगरी। गुरदास राधे होर लिखदे, नमस्ते, नमस्ते जी। सुमन शर्मा होर लिखा दियां न कि जय श्री राम। बंटी शर्मा होर लिखा दे, जय डुग्गर, जय डोगरी, जय माता दी। अशोक कुमार होर लिखा दे, बहुत बधिया शो ऐ, तुसें पूरी टीम गी मती मती बधाई। कुलदीप चौधरी किप्पी, जिंदा असें कल गीत सनाया सिंबला दे बूह्टेआ, ओह् लिखा दे न कि मता मता धन्नवाद, तुसें मेरे गीता गी, मेरे शब्दें गी अपने प्रोग्राम च शामिल कीता। तुस बहुत अच्छा लिखदे ओ चौधरी साहब, तुस सानूं अपने गीत गजलां भेजा करो, अस अपने प्रोग्राम च उ'नेंगी जरूर शामिल करगे। रोशन बलाल होर लिखा दे न कि प्रतीक शैली गीत हा सिंबला दे बूह्टेआ, और बड़ा अच्छा लग्गेआ और बहुत अच्छा लिखे दा हा। बिल्कुल, सारे गै तारीफां करा दे किप्पी साहब थुआढ़े प्रोग्राम दियां, थुआढ़े गीत दियां। इ'यै जेह् गीत सानूं भेजदे र'वो और अच्छा लिखदे ओ तुस, अस तुं'दी तारीफ करने आं कि डोगरी दे बिच मते सारे लेखक साढ़े जेह्ड़े न, में चाह्न्नां कि सारें दियां कवितां जे साढ़े कोल आन, अस अपने प्रोग्राम च शामिल करचै, साढ़े आने आह्ली पीढ़ी गी बी पता लग्गै कि साढ़े इत्थै लेखक केह्ड़े केह्ड़े न, युवा कलाकार केह्ड़े केह्ड़े न, युवा लेखक केह्ड़े न। डोगरी दे मते सारे साढ़े कोल इत्थै न। इस बारी रमन सलाथिया होरें गी ओह् बी अवार्ड बी मिलेआ ऐ जम्मू कश्मीर सरकार दी बक्खी दा। बड़ा अच्छा गांदे न डोगरी च ओह् बी। कल फ्ही मिलगे इक नमें एपिसोड च। जय डुग्गर, जय डोगरी, जय माता दी। प्रोग्राम पूरा तुसें दिक्खी लेआ, हून लाइक बी करेओ, शेयर बी करेओ ते कमेंट बी जरूर करेओ। कल फ्ही मिलगे।